यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिके स्वाहा। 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 ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै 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 स्वाहा। श्रीं ह्रीं सरस्वत्यै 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 स्वाहा। ह्रीं श्रीं राधायै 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 स्वाहा।
विश्वरूपिण्यै नारायण्यै नमो नमः। ॐ नमो गङ्गायै विश्वरूपिण्यै नारायण्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वसुधायै स्वाहा। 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 श्रीं ह्रीं क्लीं सावित्र्यै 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 स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं वह्निजायायै देवी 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 स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वधा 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 देवी स्वाहा। ॐ श्रीं क्लीं ह्रीं दक्षिणायै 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 स्वाहा। ॐ ह्रीं षष्ठीदेव्यै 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 स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मनसा देव्यै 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 स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं सर्वपूज्ये देवी मङ्गलचण्डिके हुं हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं सर्वपूज्ये देवी मङ्गलचण्डिके हुं हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं सर्वपूज्ये देवी मङ्गलचण्डिके हुं हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं सर्वपूज्ये देवी मङ्गलचण्डिके हुं हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं सर्वपूज्ये देवी मङ्गलचण्डिके हुं हुं फट् स्वाहा। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो
यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य